बोलिए सियावर रामचंद्र की। तो देखो, दू चीज नजर आइस। कथम ध्यान एकदम गीत में, जानत हूँ आप सब गीत संगीत ज्यादा सुनहू, लेकिन मैं जेन भाव रखत हूँ, मानस गोस्वामी जी रखे हे, ओला बिल्कुल श्रवण करना से। अच्छा बोलहूँ, अइसे नहीं कहत हूँ, लेकिन जेन भी कथा हे ते बिल्कुल अच्छा हे कि। दू चीज नजर आइस हे, एक नजर आइस हे अयोध्या के किरीट मुकुट तिरछा हो गे, दूसर बाल, ये जेन कान तीर के बाल हे, केस हे, तेमन पाक गे रहय किस। केस मन ह पाक गे रहय, तो केस मन ह इशारा करत रहय किस। केस मन इशारा करे, कइसे? केस मन इशारा करे, कइसे? केस मन ह काने तीर में राजा दशरथ ला बतात रहे, कइसे? धीरे धीरे बोल कोई सुन ना ले, सुन ना ले कोई सुन ना ले। होथे का? मान ले जाए कोनो आदमी ल कहीं बात एकदम चुपचाप बताना ना, तो काने तीर में गोठियाथे, ठीक है, भले वो सुनिया कान फूट जाए, ठीक है, मतलब अतेक जोर से बोलथे वो ह, फुसुर फुसुर बोलथे नहीं, अतेक जोर से बोलथे, तब सुने के बाद ला ना कान ला खजवाथे बाद में किस। तो कान इशारा करथे, बाल ह, बाल इशारा करथे कइसे? महाराज, तोर जिंदगी चिटिया गे हे अउ मोर जिंदगी ह सफेद हो गे, दाग नहीं किस, उजरा गे किस। देखो ध्यान से सुनना है ना, मोर जिंदगी ह साफ हे किस। त दशरथ के जिंदगी कइसे चिटिया गिस होही? ये बाल ह महतारी के पेट में संगे संग आथे, ठीक है, दांत ह साल भर के बाद में जागथे, दांत ह साल भर के बाद में, लेकिन ये केस ह महतारी के पेट में संगे संग आथे किस, महतारी के पेट ले संगे संग। तो बाल ह इशारा करके बताथे कि देखो, मान ले जाए समय एक पन, दू पन, तीसरा पन बीत गे ना, तब बहुत सावधान होना चाहिए, सावधान। तिजोरी ल कनिहा म खोंच के रखत हे, तिजोरी के चाबी ल ना, ओला बेटा बहू ल सौंप, ठीक है, नहीं परिवार में लड़ई होना ज्यादा दिन नहीं बांचे किस। एक बार ये प्रसंग कहा था। दूसर, अगर तोर जांगर नहीं चलत हे ना, जांगर नहीं चलत हे, तो एला चलाना खतरा है, ठीक है। ये मानस कहाथे, मैं नहीं कहाथों भाई। मान ले जा तोर जांगर नहीं चलत हे, ते मुंह ज्यादा चलाबे ना, तो कोठा सन तोर बर घर बना दिही नानचिन, ठीक है, ऊंचे बैठा रही किस। सावधान होना, मानस कथा बहुत सावधान करथे किस, बहुत सावधान करे कथा के। त ये केस हर राजा दशरथ ल किस, महाराज, एक पन ले दू पन, तीसरा पन बीते बर जात हे, तोर जिंदगी ह चिटिया गे किस। कइसे चिटिया गे हे? तोर जिंदगी में खाली खाना, कमाना, रहना, सोना, चांदी, महल, अटारी, खेती बाड़ी, बेटी, बेटा, नाती, पंती, परिजन, पुरजन में अतकिच में लगे किस। एको दिन राम डहन ध्यान गे हे, एको दिन भजन डहन ध्यान गे हे, एको दिन अपन जीवन ल वैराग्य में लेगे हस, एको दिन अपन जीवन ला ए माया से हटा के भगवान के चरण में लेगे हस का किस। ये सार किस हे, ये संसार ह नश्वर किस हे। दुनिया में गोस्वामी जी महाराज लिखे का, भगवान शंकर माता पार्वती ल कहे कि पार्वती, उमा कहौं मैं अनुभव अपना, सत हरि कथा जगत सब सपना, सत हरि कथा जगत सब सपना, सत हरि कथा जगत सब सपना। ये संसार सपना हे किस हे, आज देखत हस ना, कब काकर साथ का होही नहीं जान सके किस, लेकिन राम कथा म बरू जीवन के कल्याण होही। बोल दे सियावर रामचंद्र की। राम कथा म जीवन के कल्याण होही किस। गोस्वामी जी महाराज लिखिस, महाराज दशरथ ल कथे, ये केस मन ह, अउ केस मन नहीं, बल्कि चार ठो चीज ह, चार ठन चीज ह संकेत करथे हर इंसान ला। एकदम ध्यान से सुनना है। सबसे पहली का, ये केस पाकथे ना, केस ह, त बताथे, भैया, तोर बुढ़ापा आवत कि, के बोलथे केस ह, बोलथे ह, त कथे, अभी कहाँ बुढ़ापा है, गोदरेज लगा कथे, ठीक है, का कथे, गोदरेज लगा किस, I am smart boy कथे, ठीक है, मैं तो अभी सुंदर हूँ इसी। केस ल संवारे में कुछु नहीं हो किस। अउ दूसरा चीज इशारा करथे, ये आंखी देखना कमजोर हो जाथे, आंखी देखना बंद कर देथे ना, इशारा करथे, भैया, तोर समय अब भजन कीर्तन करे के हे इसी। त डॉक्टर कर जाके नंबर लगाथे, 0 पॉइंट लगाथे, 1 पॉइंट लगाथे, डॉक्टर कर नंबर के चश्मा लगा लेथे, अउ चश्मा लगाथे ना त बड़े जान नहीं, ऋतिक रोशन कस दिखने वाला है, ऋतिक रोशन कस। आज ये रामायण के बात ला कम सुनथे, काबर? कोनो कवि बहुत बढ़िया लिखे, कइसे का, घर में माढ़े रामायण तेला दियार चरत हे, घर में माढ़े रामायण तेला दियार चरत हे, अउ हीरो हीरोइन के आरती हे, नान नान लइका ल पूछ दे, बता दिही श्रीदेवी अउ दिव्या भारती हे किस। काय करबे संगवारी हो, इही मन तो कलयुग के भगवान हरे। काय करबे संगवारी हो, इही मन तो कलयुग के भगवान हरे। बर्फ चुचरत हे टूरा ल पूछ ले, बता दिही ऋतिक रोशन अउ सलमान हरे किस। आज आदमी हीरो हीरोइन ला अपन आदर्श मान ले हे। हीरो हीरोइन ला घर में फोटो रखे रहिथे, देखबो, पहिली घर के आगू में शुभ लाभ लिखा रहय, राम सीता लिखा रहय किस, राधे कृष्ण लिखा रहय। आज घर के आगू में श्रीदेवी खड़े थे, अइसे हाथ जोड़े वाला, "आइए, मोस्ट welcome," अइसे कहिथे, "मोस्ट welcome." वो हाथ जोड़े खड़े रहिथे, अउ हाथ जोड़े खड़े जब रहिथे ना, आदमी श्रीदेवी कस बनना चाहथे किस। श्रीदेवी कस कइसे? ये इशारा छोड़ देथे, कान जब सुनना बंद करथे ना, तब मशीन लेके नान डरथे। मशीन किस। पाँव जब नी चले धरे ना, त डॉक्टर कर जाके न्यूरोबियन के ताकत के इंजेक्शन लगाथे। न्यूरोबियन के ताकत के इंजेक्शन लगाथे किस। त चार चीज इशारा करथे, शरीर, बाल, आँख, अउ ये कान किस। एकर इशारा ल जे समझ गे ना, एकर इशारा ल जे समझ गे, त इशारा ल समझे के बाद जो मान ले जाए, ओकर जीवन में परिवर्तन आगे किस। ओकर जीवन में परिवर्तन आगे। अउ जे इशारा ल नहीं समझी, इशारा ल नहीं समझे के बाद अपन इशारा से काम करत ना, त ओकर जीवन में कि उही ढर्रा रही 84 के चक्कर में ओला पड़े बर लगी किस। एक ठो घटना मोला याद आगे। एक झन आदमी ह 84 लाख दरवाजा वाले महल में फंसे रहय। एकदम ध्यान से सुनना ना, ये बहुत ही इंपॉर्टेंट है ये प्रसंग के अनुसार से। 84 लाख दरवाजा वाले महल में फंसे रहय, त 84 लाख दरवाजा महल में फंसे रहय, त चारों तरफ अंधिकार, ओला कुछ नजर नहीं आय, कुछ नजर नहीं आय ना। आदमी सब डहन ले हार जाथे, त काकर नाम लेथे? हारे नाम हरि, हारे नाम हरि किस। जब सब डहन ले हार जाथे, त भगवान ला समझाथे, "भगवान, अब तोर सिवाय मोर कोनो नहीं, बचा ले से।" वो आदमी रोइस, "तोर सिवाय मोर कोनो नहीं, भगवान बचा ले से।" भगवान ऊंचे प्रकट हो गे। काबर भगवान ला अगर मानना है ना, त कोनो अर्थ के दृष्टिकोण से दान करथे कि ए ले 5 लाख मोर डाहन ले भगवान, कोनो प्रसाद चघाथे, 5 किलो लड्डू मोर बेटी के शिक्षाकर्मी में नौकरी लगा दे से। अर्थ में किस, कोनो ह भाव से किस, भाव से भक्ति से किस, कोनो ह दुख में किस, आर्त भाव में पुकारथे किस भगवान ल किस। त भगवान ल पुकारिस वो आर्त भाव में किस, अउ दुखी मन से जे पुकारथे आर्त भाव में ना, भगवान कर रो के पुकारथे, ओकर पुकार ल जल्दी सुनथे किस। तो आदमी रोइस, भगवान प्रगट हो गे। प्रगट होए के बाद में पूछिस, कथे, "भैया, रोत काबर, का चाहिए तोला?" किस। तो आदमी कथे, "भगवान, मैं ये महल में फंसे हों ना, तिहां दरवाजा दरवाजा हे किस, अउ सबो बंद हे, 84 लाख दरवाजा बंद हे, त मोला इहां ले बाहर निकाल दे, मैं जीना चाहत हों किस, जीना, मैं जीना चाहत हों, मोला इहां से बाहर निकाल दे से किस, इहां से बाहर निकाल दे, जीना चाहत हों किस।" भगवान किस, "बेटा, तोला टुप ले धर के नहीं निकाल सकों किस। देखो, मान ले जाए मनुष्य के कोनो कतको दुख आय, कतको तकलीफ आय, कतको बाधा आय, कतको समस्या, कतको पीड़ा आय, कोई प्रकार के बीमारी हो जाए, भगवान केवल ओकर उपाय बता सकथे, इंसान केवल ओकर मदद कर सकथे, लेकिन बीमारी से, तकलीफ से, समस्या से केवल अउ केवल स्वयं ला लड़ना पड़ही।" ये रामचरित मानस कथे। बोले सियावर रामचंद्र की। स्वयं ला। किहिस का, एक दरवाजा ल खोल देथंव बेटा, ते धीरे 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 छुअत छुअत जाबे, जे दरवाजा खुल्ला रही, वो खुल्ला दरवाजा से निकल जाबे अउ ते बच जाबे किस। भगवान अंतर्ध्यान हो गे, दरवाजा खुल्ला हो गे एक ठन हा किस। खुल्ला होए के बाद में वो आदमी अपन काम शुरू करिस, धीरे धीरे टमरे के, धीरे धीरे छुए के काम करिस ओह। जैसे छुअत छुअत जात हे, 1, 2, 3, 4, 5, 10, 15, 20, 25 तक गिस ना, त खुल्ला दरवाजा कर गिस ओह। त खुल्ला दरवाजा कर जाए के बाद में होइस का, ओतकी बेर ओला मनमाने खजरी उमड़ गे। बहुत खजरी किस। खजरी उमड़िस ना, अस खजवाए, अस खजवाए, अस खजवाए। अउ खजरी के नियम किस, एक कनी खजवाबे त बने लागथे, एक कनी खजवाबे त अउ बने लागथे, अउ खजवाबे त अउ बने लागथे कि जादा खजवाबे त उकल देथे। ठीक है? खजरी अस के खजवाइस, वो ए पार ले ओ पार उलंड गे। अउ जैसे उंडिस ना, तन ओकर खजरी माड़ गे। फेर वो छुए के शुरू करिस, अइसने करत करत फेर खुल्ला दरवाजा करा गे, फेर ओला खजरी उमड़ गे, फेर खजरी उमड़िस ना, फेर खजवाए धर लिस, फेर वो दूसरा जगह चल दिस। अइसने करत करत दिन भर बीत गे ओकर, 1 दिन, 2 दिन, 3 दिन, 4 दिन, 5 दिन बीत गे, अउ खजवात खजवात वो आदमी ह मर गे। त 84 लाख दरवाजा वाला महल कहाँ रे किस? 84 लाख दरवाजा वाले महल ए संसार, जिहां आप अउ हम हावन किस। 84 लाख दरवाजा में एक दरवाजा खुल्ला हे, कौन सा दरवाजा? 84 लाख योनि हे, ओमे एक योनि मानव तन के योनि किस, मानव तन के, वो खुल्ला दरवाजा किस। भैंसा मन कहाँ सुने बर आहे रामायण कर? कहूँ दिन गांव कुकुर मन रामायण करवाथे? कहाँ करवाथे? चिरई चिरगुन मन ह सत्यनारायण कथा करवाथे किस। कोई भी जीव हे कइसे, ओमन ला भगवान अतकी बुद्धि दे हे, खाना हे, कमाना हे, अपन परिवार चलाय के व्यवस्था बनाना कइसे, ओकर बाद वो दूसर नहीं सोचे कइसे। त ये खुला दरवाजा काकर बर हरे? आदमी बर कइसे। त खजरी का चीज हरे? समझ गेन, महल संसार हरे, खुला दरवाजा आदमी हरे, त खजरी का चीज हे? वो खजरी हरे कइसे? कोनो ल रूप के अभिमान, कोनो ल धन के अभिमान, कोनो ल बेटा के अभिमान, कोनो ल पत्नी के अभिमान, कोनो ल कथे संपत्ति के अभिमान, ये अभिमान कइसे? एकर बारे में गोस्वामी जी महाराज के मोह सकल व्याधिन कर मूला कइसे। आदमी ल अभिमान त्याग के जे संकेत करे तेला मानना चाहिए। त दशरथ जी महाराज वो संकेत ल समझ के कथे का, ये बाल जेन पके इशारा करत कथे, अब मोला राजगद्दी में नहीं बैठना हे, ये राजपाट ल कोन ल दूं? भगवान राम ल दूं कइसे, राम ल राजा बना दूं। ये सोच के दशरथ जी महाराज राम ल राजा बनाय के घोषणा करिस। अउ घोषणा करे के बाद में होथे का, आओ एक भजन पर चर्चा करबो। बोल सियावर रामचंद्र की जय।